कौन कहल कौन कहल रागिले जो बात्या कौन कहल साइक्लोनिक जो बात्या आइथला कोथिरे पुरी रे समुद्र रागिले कौन हवा आ समुद्र रागिले से घूम ये करके माने भौरी भौरी करके बात्या होनी पानी फानी गुरा सब करक लागि जाउनी पूरा पळि आछन पाखकु आ सेटा का गला हैं यार एंडम टका खाली तो फोन अरे तोर खाली फोन ना आमे कहीं नुह ना तोर खाली फोन आमे कहीं नुह हाँ ना से थाउ प्रेम अधिक है आ ये तो कौन कहवा या कथा